सतगुरु श्री राम सुखदास जी महाराज की, बोलो इंद्र भगवान की। म्हारी भाषा तो समझ में आवे ना आपरे? एक बार ईमानदारी हाथ खड़ा करो, देखा किरे किरे नी आवे। जण थे हाथ ऊंचा किया करिया? अच्छा, नरेगा में मैं मेट हूं, थे हाजरी मंडा रिया हो, यस। बायां तो एड़ा हाथ ऊंचा करिया, कोई तो के मैं तेरुंडा री पाटियां पाटण आयोड़ो। लारे गाड़ी भरन लायो, पिकअप भरी, छबड़ियां न, हाबूदाणियां, टोकरियां न, धामा न, पराता न, बुरश गाबा दो जगह घणा घणा लायो, सबां ने देऊं सुबह आरती या पछे। हाँ, चिमचिया, नेने टाबर खिचड़ी खावे जका ना। जो जीव, जो प्राणी नित्य सत्संग में जावे, जिरे घर में सत्संग वे, 12 महीने में एक बार, साल में 2 साल में एक बार संतों को आवागमन वे, वो आदमी ही जान सके कि सत्संग क्या होती है। वो आदमी जान सके कि संतों रो भाव आदर कैसो वे। वो ही आदमी जान सके कि नमस्कार करणो केड़ो वे, राम राम करणा केड़ा वे। इस संसार में राम राम दो तरह रा वे। पहलो राम राम वे नरमाई को। मैं आपने बोलियो राम राम सा, आप बोलिया राम राम सा। ये होती है नम्रता, यानी त्याग। मैं रामा सामा करिया ना, आप पाछा करिया। ये तो विया निवण का रामा सामा। प्रेम का रामा सामा, मैं जोड़िया हाथ राम राम सा। एक दूजोड़ो रामा सामा वे बेगो बेगो, 1 मिनट में 33 बार बोले, राम राम सा, राम राम सा, राम राम सा। ईरो मतलब हमज लेणो, ओ कणी मोटी टोपी पेरावे जेड़ो। क्यों बेगा बेगा रामा सामा तो वो ही करे, कणी 40-50 हजार रो फोटू, और खांची जणी बैठो नेड़ो नेड़ो चिपे। हाँ, गाड़ी कद लाया? क्यों रात रा भाड़ा में बाहर कढ़ाई? तो रामा सामा ही दो तरह रा वे। रामा सामा दो तरह रा वे, और जागण में 4.5 तरह रा मिनख आया करे। अठे बैठा जका हगळा कोई भजन हुणने माथे थोड़ी आया, कई भजन सुणने आया, कई गौ माता रो दान देवणे आया, कई गुरु संत महात्मा री परमपिता परमात्मा रामसुखदास जी महाराज री असीम कृपा सूं आपरो जीवन को उद्धार करने वास्ते आया, कई आपणा कपड़ा रो मेल उतारने वास्ते आया। चालो, कुछ न कुछ दो राम जी रा नाम कानड़ा में जाई तो जरूर म्हारा खोळिया में कोई मेल है तो बारे आ जाए। तो 4.5 तरह का लोग जागरण में आया करे। पहलो आदमी आवे मानमुखी, वो आपरो मान बढ़ावणा। गाड़ी रो मुंडो गांव दिखे राखे, आधो घंटो तो संगतड़ी में ढबे और गुद्दी में खाज झाले जको ग्यारतिया। वो आदमी वे मानमुखी, मान बढ़ावणा आयो। ये गली में बीच में इतनी भीड़ मत करो यार, प्लीज। गली बिल्कुल ये खाली रखो। हाँ, कांई गली में पुचकारी करो भाई? अच्छा, पुड़िया वालो धामो थारे कने हो, लारे जाओ, लारे पुड़िया खाटो मांगे, लारे जाओ। हाँ। हाँ, गली में कोई खड़ा नहीं रहेगा। ये गली आने जाने के लिए रखी है, इसको पैक मत करो आप। कोई रो मार्ग मत रोको साहब, लोग तो मार्ग खुलावे है। बस, बहुत बहुत धन्यवाद। तो पहलो आदमी आवे मानमुखी, दूजो आदमी आवे तानमुखी। तान देखणे, गावणिया केड़ा और बजावणिया केड़ा। बे खाली मांगो उणिया रो देखण आवे। अबार मैं गाड़ी में उतरिया, दो चार पांच जणा मेरे कने आया, भाई साहब थे कलाकार हो कांई? मैं कियो नहीं तो, मैं तो पूड़िया बंटवाळा, हलवाई तो लारा आवे। थाने कांई बहम आयो है, थाकोड़ा घणा हो। मैं कियो कांई कुश्ती आवोला कांई? नहीं हो, यूं ही पूछ लियो। थे एकला ही आया, हाथे डांसर ही लाया? मैं कियो कांई कोर्ट मैरिज करेलो कांई? तो दूजो आदमी आवे तानमुखी, वो खाली तान देखण आयो, तान जमी तो जमी, ग्यारतिया। तीजो आदमी आवे दानमुखी, गूंद पाक रो हलवो जीम लियो, ठाकरां रे उठे जा परो ठोक लियो बेटो गंवार पळिया रो साग, 40-45 ठोक ली रोटियां, ऊपरूं ठोक लियो गणेश रो जरदो, दो तीन लियायो हाथे तानसेन, पूरो पेटी पैक वेन आयो, डाला खूंटा ठोकन। रस्सा तिरपाल करन आयो, सीधी गाड़ी मोरवी लेणी है। तीजो आदमी दानमुखी, भाई साहब कूलर और दाब दो। भाई साहब, मौसम बढ़िया ठंडा है, 8:30 यहीं करे, एक दाब दो। इन हड़को दाब दो, ये दुख पावे। हाँ, कोई जीव दुख पाए, दाब दो। हाँ, वो ठीक चलतो। तीजो आदमी दानमुखी, वो घणो जीम्योड़ा ने कांई करे, 11 बजे आवे, जीम्योड़ा आदमी ने कांई आवे? मिर्गी। कांई आवे? नींद आवे। हाचा धापोड़ा ने आवे नींद, या नींद लेर घरे लेर कोनी जावे नींद, बठे जागण में हो जावे। टांगड़ा तो करे गावणिया रा हामा, अर माथो करे गांव हामो, इण रे सरोरिया वाली पाळ, केसरियो लांबा ताणिया। लेवे बेटो कणीदार हाप ले जो। यार, हाल तो पड़ोसी ने हो, कईं नी हुवे, हुवे तो ही कईं नी हुवे, देख, हुण, छाह आवे जणे हेलो करजे, क्यों आप तो नरेगा में ढूकोड़ो है, तो हफ्तो लेवण आयो कोऑपरेटिव में। तीजो आदमी दानमुखी, अर चौथा आदमी आवे आप जैड़ा ज्ञानमुखी। हंस बण बण आवे अर मोती चुग चुगर ले जावे। आप हंस हैं, हंस मोती चुगने के लिए आए हो। ये चार तरह का मिनख जागरण में आया करे, चार। आधो, आधो। हैं? आधो। आधोड़ा री क्यों पोल खोलाओ? कोई वे तो हाउचत वेगो वे। बताई दो, बताई दो। आधो आदमी फाटोड़ी चपलां पैर आवे और नवा सैंडल लेर हगळा ऊं पहली। वो तो आपरो काम करगो। हाँ, वो बूंगरी फेरगो किताक रे। हैं? चोखी चप्पल जो बैठो, फेर काले बाजार में फिरियो, हाँ, रामलीला में जोकर फिरे जो। कोई पूछी, भाई सा चपलां तो म्हारी है। नहीं सा, थारी कठे है, मैं तो ऑनलाइन मंगाई फ्लिपकार्ट में। क्यों पापा लागोड़ा ऑनलाइन में। तो संसार में कई लठधारी, कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी की गति न्यारी न्यारी है। तो आपां तो भगवान परमपिता परमात्मा स्वामी रामसुखदास जी महाराज की जन्म स्थली पर बैठा हैं। तो आज रो आनंद भयो, मेरे सतगुरु आया पावणा, ऐसो संतां रो भाव है। आपां संतां ने भाव दियो, प्रेम दियो, आदर दियो, जण महापुरुष आज अपने बीच में आया है। बाकी साहब, संत राम का लाडला, संत राम का पूत है। परमपिता परमात्मा का दूजा रूप है संत, क्योंकि डायरेक्ट जज ऊं मिलने वास्ते पहली वकील कने जाणो पड़े। तो महापुरुष इस संसार में मुकदमो जितावणिया वकील है, और ए ज महापुरुष आपणो संसार रो बेड़ो पार करा सके। 68 तीर्थ सतगुरु सरणा, गोमती में नावणा, दो कर जोड़ बाई मीरा बोले, वां संतां रा हरख हरख गुण गावणा। अरे आज रो आनंद भयो, मेरे सतगुरु आया पावणा। बड़ी कृपा है संतों की आज। और कृपा आदमी रे माथे, यदि कृपा आदमी रे माथे नहीं वी रे, तो ने तो भोजन मिले ने भजन मिले। जिंदगी में दो चीज कृपा हूं मिलिया करे, कृपा हूं। एक तो भजन मिले कृपा हूं। आज बहुत बड़ो देख लो माहौल है, मेळो है। आ भगवान की कृपा है, वो धणी चावे तो उठा सके, वो धणी चावे तो उठोड़ा ने बैठा सके। आ कृपा उण धणी री है। भजन में सीर पड़ियो समझो अपणा भगवान रा, गुरु महाराज रा बहुत बड़ा संस्कार है। पहलो निवण मेरे माता पिता ने, जिनसे बणिया मेरा शरीर, दूजो निवण मेरे गुरुदेव ने, मारो पड़गो भजन में सीर। आज कृपा गुरु महाराज री है। गुरु महाराज री कृपा हूं मिले भजन और भगवान री कृपा हूं मिले भोजन। अब कई जणा के भोजन तो घराळी बणावे, कृपा घराळी री रसोई में आवे। रसोई में भोजन आईगो तो कांई वियो, थाळी में ले लियो, बाजोट माथे थाळी रख ली। यार पांच पकवान रो भोजन पड़ियो, देसी घी रो हलवो पड़ियो है, जीवी जीमणो हरू करां। यार पहलो कवो मुंडा में लेवां, यार के टेलीफोन बाजे, हेलो काका कठे हो? बोले घरे रोटी जीमूं। अरे रोटी कांई जीमो, आपणा भाणिया रो बेराथल कने एक्सीडेंट होगो, रोजड़ो पड़गो। सजना वो है जो भोजन थाळी के मांय, जीव हगळो गयो परो बठे भाणू कने, क्योंकि भोजन पर कृपा नहीं थी। आज बहुत बड़ी कृपा है, जैसी भी आपरी इच्छा वे जेड़ो आप दान देणो, जेड़ी आपरी इच्छा वे जेड़ो भजन सुणनो, लेकिन बड़ा प्रेम हूं सुणनो। नींद 1 घंटो ही लो, लेकिन सुख री लो, रोटी एक ही जीमो, लेकिन प्रेम री जीमो। कपड़ो जिंदगी में चोखो पहरो तो संस्कारित, दोस्त जिंदगी में एक ही बणाओ तो संस्कारित, दोस्त बणाओ तो एक ही बणाओ, लेकिन फूटरो, फूटरो ही नहीं होगो, रूप रो डोलो, ठोके बैठो तानसेना। दोस्त एक ही बणाओ, लेकिन सुगरो बणाओ। दुख में ही हाथे तो सुख में भी हाथे। ए फेसबुकिया 5000 काम रा कोनी, ऐसे डुबोवणिया है। अब कई लारे बैठा जका कहे, म्हारा 5000 फेसबुक रा फ्रेंड है। अने पूछे कोई नागोस मानेसर में चौराहे माथे ठोक्या हुए, तो फेसबुक वाळो एक ही छुड़ावणियो कोनी। बैठा मजा लेवणिया है। यदि आपने कोई नागौर में ठोकाई करी वे, हाचो ठोक्यो वे वल्लभ चौक रे माथे, यार फेसबुक माथे पोस्ट कर लो, मुझे ठोक रहे हैं, नीचे कमेंट आई, वां गयो ही क्यों था, तने रोवण गयो। अब तने छुड़ावण टेम कोनी, मैं तो खेत में निनाण करूं। यार मुंडो ठोक्योड़ा री पाछी फोटो चाढ़ो, मेरी ऐसी हालत कर दी, नीचे कमेंट आई, वेरी नाइस। फेसबुकिया तो हैंग मजा लेवणी है। ये तो आपणे कमेंट देखणी है, बेटा देख नाक खांगो कर दियो, घणा दिन व्या है, तिलक और थे। हाँ? Very nice, beautiful, your mouth and your nose and your eye. हाँ, जय हो। इसलिए भगवान परमपिता परमात्मा की कृपा है यार। आज तो शुरुआत भी बहुत बढ़िया हुई। भगवान इंद्र राजी विया, बरसात री बूंदा भी हुई। आशा पक्की है कि सुबह तक भगवान इंद्र राजी वेला, क्योंकि जठे शुरुआत चोखी वे, जठे बोवणी चोखी वे। भाई साहब बतायो, बोवणी रो घणो फर्क पड़े। चोखी आदमी रे हाथ री बोवणी वेगी वे तो बस बेड़ा पार है। सेठ जी कोई नागौर में कपड़ा की दुकान करता, 1 दिन, 2 दिन, 4 दिन, 7 दिन, 10 दिन नागौर गया, पण कपड़ो मीटर कोनी बिक्यो। सेठ जी जावे टिप्पणियों लेर पाछा घरां आवे, सेठाणी पूछे, हरी सब्जी लाया कोनी? बोले, लाऊं कांई, छीतरो तो 1 मीटर बिक्यो कोनी। सेठाणी के इयां करो, शटर खांचो अर घरे हालो परा। दुकान री मंगल कर दो। सेठ जी, शाम रा बा सेठाणी टेंशन दे दियो। सेठ जी टेंशन में नींद लेवे, बस नींद क्यां नी आवे? तो 2-1 बजे मरती डूबती नींद ली। 2 बजे जिवी सेठां ने नींद आई, अर नींद में सपनो आयो मीठो गटक। सपनो केड़ो? सपना में सेठ जी रात री 3 बजे नागौर आळी दुकान खोल दी। सपना में खोली दुकान, सुबह सुबह रो टाइम हो, अर दुकान में सबूं पहली कोई संत महापुरुष गया परा। बाबजी रे चाहिजे भगवा कलर को खादी रो कपड़ो। बोले, सेठां खादी है? सेठ कह्यो, बाबजी थान रा थान पड़िया, आ दिन वेगा चींतरो कोनी बिक्यो, कत्ती चाहिजे? बाबजी कह्यो, 20 मीटर। अब सेठ जी नींद में होता होता दुकान खोली, ए नींद रे मांयने 20 मीटर कपड़ो नापे। बोले, संतां कपड़ो दे दूं? बाबजी कह्यो, दे दो, भाव कांई लगाओ? बोले, 500 रा भाव तो आडे कट चले, पण थे बाबजी हो जण 450 में थाने 20 मीटर दे देऊं। मीटर का 450। सेठ जी कैलकुलेटर काढ़ और गुणा भाग करया, विचार करयो, हा दिनां री कसर तो बाबजी। अब सेठ जी नींद में हूता हूता बोले, बाबजी कपड़ो नापूं? बोले, नापो। अबे साहब माचा माथे हूता, रजाई ओढी ओढी कांई नापे? कठे फीता ने कठे कतनिया। सेठ जी तो हूता हूता बा रजाई री खोल नापणी हरू कर दी। 1, 2, 7, 19, ए 20। जिते रजाई री खोल के चेरूं मेर फिर गया नींद में। बाबूजी कपड़ो फाड़ूं? बोले, फाड़ो। सेठ जी तो माचा माथे आव देख्यो और कोई ताव, बी खोलची ने पकड़ी, जल्ड देती रे दो टुकड़ा। बा खोल बोली जल्ड के सेठाणी नींद जागी। अरे डाकी करे कांई, ये खोल फाड़ नाखी। सेठ के फाड़ दी तो फाड़ दी, बोवणी तो वी। हा दिन विया, थारो बाप टिप्पर लेर घरां जाऊं पाछो आऊं। तो जीरी बोवणी हकरी वे ना बचवा आनंद ही आनंद है। बस मैं नींद में खोल ईज फाड़े जल्ड जल्ड, हाँ। लारे कई जणा बैठा, तानसेना फाड़े। ए ले, आप, सबरो अलग अलग बिजनेस है, अपनी अपनी बोवणी करे। कोई ने पूछे, थरकण में मिलो ना, छोटकी है कई? हैं? बिचियो, ओ। हाँ भाई, ये काम पड़िया जगह सब जाणे बिचियो, ओ। हैं? थोड़ो मूंगा में छाटे जगह दवाई कोनी एक लेन भेळी। हैं? तो फलिया आ जाए लांबी लांबी, ओ महीने दाणो। हैं? 7100 में बिकी थारे। भाड़ा आपने खरनाल का दिया है, तो आपरो मानेसर चौराहे माथे कोनी जाईजे। आपने खरनाल में पकड़ बावड़ी और चलती गाड़ी में देती रहे back side on the spot। क्योंकि टिकट लिया अजमेर का, दिल्ली कैसे जाए, सांभर फुलेरा बीच में टीटी पकड़ियो आए। तो आपके पास टिकट यदि अजमेर का है तो दिल्ली नहीं आएगी। आपरे शरीर में गरो ही तो ही है कि मैं भगवान इतने 100 ग्राम ही याद करूं तो भगवान 100 ग्राम ही छांटा करियो। हाँ, तो जिरे जिरे खेतां में बरसात चाहिजे और जिने लागे कि बातां हाची है तो भाई सज्जन जयकार लगावेला, बाकी मारो निवेदन नहीं है। जका ने बरसात करनी है खेतां में, वे ही जयकारो लगावेला। बोलो प्रेम से इंद्र भगवान की। बरसात तो हगळा ने चाहिए। बरसात ही चाहिए, खेत रे तारबंदी चाहिए, झटका मशीन ही चाहिए। ओ हो, फूट रो कलडो, छांटा कोनी में छांटा। हाँ, 35 वोल्ट झटका मशीन लगाई, के बरसात वी कोनी, मैं तो कहूँ वे ही थारे ऊठ कंटाळो। हेला करे बरसात ने आयो फूट रो कलडो। हाँ? हमारी बातां कोई खारी लागती वेला हो, कई मुड़ी जाए बैठो, मारी बात कीकर की हो, देख ना आई गो गए। मैं तो पूरो नक्शो राखूं काळजे में। हाँ।